बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलातु वस्सलामु अलैका या रसूल अल्लाह व अला आलिका व अस्हाबिका या हबीब अल्लाह। अल्लाहुम्मा फ़्तह अलैना हिकमतका वांशुर अलैना रहमतका या ज़ल जलाली वल इकराम। अस्सलातु वस्सलामु अलैका या रसूल अल्लाह व अला आलिका व अस्हाबिका या हबीब अल्लाह। इंशाअल्लाह अज़्ज़ वजल आज हम खुलासतुन नहव का मुकदमा पढ़ेंगे, यानी खुलासतुन नहव की इब्तदाई बातें। और कल से इंशाअल्लाह अज़्ज़ वजल हम खुलासतुन नहव के सबक नंबर 1 का आगाज़ करेंगे। चलें अब हम खुलासतुन नहव के सबक का आगाज़ करते हैं। सबसे पहले पढ़ते हैं इल्मे नहव की तारीफ़। नहव का लुग़वी माना है तरीक़ा और मिसल। नाहवियों के नज़दीक इल्मे नहव ऐसे कवायद का इल्म जिनके ज़रिए इसम, फ़ेल और हरफ के आखिर के अहवाल और उनको आपस में मिलाने का तरीक़ा मालूम हो। मतलब ये है कि इल्मे नहव के कवायद पढ़ने से हमें इस बात की पहचान होगी कि इसम, फ़ेल और हरफ के आखिर में जो अराब आएगा इसका पता चलेगा। और फिर इसम, फ़ेल और हरफ के आखिर में जो तब्दीली होगी या फिर तब्दीली नहीं होगी, इस बात का भी पता चलेगा हमें इल्मे नहव के कवायद पढ़ने से। और फिर इसम, फ़ेल, हरफ को आपस में मिलाने का जो सही तरीक़ा है, इस बात का भी पता चलेगा हमें इल्मे नहव से। क्योंकि कलाम अरब में तो 3 ही तो चीज़ें हैं, इसम होगा, फ़ेल होगा और हरफ होगा। इन सब चीज़ों का इल्म हमें इल्मे नहव बताएगी। इल्मे नहव के कवायद पढ़ने से इन सब चीज़ों का हमें इल्म हासिल होगा। आगे बात बता रहे हैं इल्मे नहव का मौजू। मौजू की तारीफ़। लफ्ज़ मौजू। मौजू की तारीफ़ मैं पहले भी अर्ज़ कर चुका था निसाबुस सरफ़ के सबक में। इधर भी बताता जाऊँ मौजू होता क्या है। मौजू कहते हैं किसी इल्म का मौजू वो शय होती है जिसमें उसके अवार्ज़ ज़ातिया के बारे में बहस की जाए, यानी उस इल्म की मुख्तलिफ़ हालतों के बारे में बहस की जाए। तो यहाँ पर भी इल्मे नहव का मौजू कलिमा और कलाम है। मतलब ये है इल्मे नहव में कलिमा और कलाम के बारे में बहस की जाएगी। कलिमा हर बामाना लफ्ज़ को कलिमा कहते हैं। कलाम वो होता है जिससे पूरी बात समझ आए, यानी ऐसा जुमला जिससे बात पूरी समझ आए, वो कलाम होता है। और इल्मे नहव में किस बारे में बहस होगी? कलिमा और कलाम के बारे में बहस होगी। इल्मे नहव की गर्ज़, यानी इल्मे नहव पढ़ने का क्या फ़ायदा है। हम इल्मे नहव पढ़ें तो हमें इसके पढ़ने से क्या फ़ायदा हासिल होगा, वही यहाँ से बताने लगे हैं कि इल्मे नहव पढ़ने से ये फ़ायदा हासिल होगा, जैसा कि लिखा हुआ है, कुरान और सुन्नत का फ़ाहम और अरबी ज़बान में लफ्ज़ी गलती से बचना। मतलब ये है इल्मे नहव पढ़ने से हम कुरान और अहादीस को समझ सकते हैं और अरबी लिखने और बोलने में हर तरह की तरकीबी गलतियों से बच सकते हैं। ये फ़ायदा हासिल होगा हमें। आगे ये बता रहे हैं तस्मिया और वजह तस्मिया, यानी इल्मे नहव का नाम और नाम रखने की वजह। मतलब ये है इल्मे नहव को नहव क्यों कहते हैं, नहव नाम रखने की वजह क्या है। जैसा कि हमने निसाबुस सरफ़ में पढ़ा था कि सरफ़ को सरफ़ क्यों कहते हैं, इसकी वजह। ऐसे ही अब यहाँ पर ये बता रहे हैं कि नहव को नहव क्यों कहते हैं, इसकी वजह क्या है। नंबर 1, नहव का एक मायना तरीक़ा और मिसल है। चूँकि इस इल्म को जानने वाला अरब के तरीक़े पर और उन्हीं की मिसल कलाम करता है, इसलिए इसे इल्मुन नहव कहते हैं। आसान सी बात है। यहाँ पर एक वजह बता रहे हैं कि इल्मुन नहव को नहव क्यों कहते हैं। इस वजह से कहते हैं कि इसका लुग़वी माना तरीक़ा और मिसल होने की वजह से इस इल्म को जानने वाला अरब के तरीक़ों पर और उन्हीं की मिसल कलाम करने पर कादिर हो जाता है।
اس وجہ سے اس علم کو علم النحو کہتے ہیں۔ دوسری وجہ، علم نحو کو علم الاعراب بھی کہتے ہیں۔ علم الاعراب کیوں کہتے ہیں؟ اس وجہ سے اس علم میں کلمہ کے اعراب سے بحث کی جاتی ہے، اس لیے اسے علم الاعراب کہتے ہیں۔ آگے بتا رہے ہیں مرتبہ علم نحو، یعنی علم نحو کو کب حاصل کرنا چاہیے، وہ بتا رہے ہیں۔ علم نحو علم صرف کے بعد اور علم بلاغت وغیرہ سے پہلے حاصل کرنا چاہیے۔ علم بلاغت یہ بھی ایک فن ہے، تو وہ یہ بتا رہے ہیں کہ علم نحو کو علم بلاغت سے پہلے حاصل کرنا چاہیے اور علم صرف کے بعد حاصل کرنا چاہیے۔ علم نحو کا حکم، یعنی یہاں سے یہ بتانے لگے ہیں نحو کے علم کو حاصل کرنا اس کا کیا حکم ہے۔ جیسے عقائد کا علم حاصل کرنا فرض ہے، ایسے ہی نحو کا علم حاصل کرنا اس کا کیا حکم ہے، وہ یہاں سے بتانے لگے ہیں۔ علم نحو حاصل کرنا واجب علی الکفایہ ہے۔ واجب علی الکفایہ کا مطلب یہ ہے کچھ لوگوں کے ادا کرنے سے سب کی جانب سے واجب ادا ہو جاتا ہے، کوئی بھی ادا نہ کرے تو سب گناہ گار ہوتے ہیں، یہ ہوتا ہے واجب علی الکفایہ۔ ما بہ الاستمداد، یعنی وہ چیز جس سے نحو کے قواعد بنائے اور ثابت کیے جاتے ہیں۔ مطلب یہ ہے یہاں سے یہ بتانے لگے ہیں کہ علم نحو کے قواعد یہ جو بنائے گئے ہیں یہ کہاں سے ثابت ہیں۔ جیسے ہم کہتے ہیں فلاں مسئلہ قرآن سے ثابت ہے یا احادیث سے ثابت ہے، ایسے ہی یہاں سے یہ بتانے لگے ہیں کہ علم نحو میں جو قواعد لکھے گئے ہیں یہ کہاں سے ثابت ہیں۔ جیسا کہ لکھا ہوا ہے نحو کے قواعد بنانے اور ان کو ثابت کرنے کے لیے قرآن و حدیث اور خالص کلام عرب سے مدد لی جاتی ہے۔ مطلب یہ ہے نحو کے قواعد قرآن و حدیث سے اور خالص کلام عرب سے ثابت ہیں۔ آگے بتا رہے ہیں علم نحو کا واسع، یعنی علم نحو کو بنانے والا کون ہے۔ علم نحو کے واسع میں 3 نام آتے ہیں۔ نمبر 1 خلیفہ ثانی سیدنا عمر بن خطاب، نمبر 2 خلیفہ رابع سیدنا علی بن ابی طالب، نمبر 3 سیدنا ابو الاسود دؤلی۔ یہ 3 نام آتے ہیں علم نحو کو بنانے والے کے لیے۔ مشہور نحات، نحات یہ نحو کی جمع ہے، مطلب یہ ہے اس علم کے مشہور ائمہ اور ماہرین، ان کے نام۔ بصریوں کے نام پہلے لکھے گئے ہیں اور کوفیوں کے نام بعد میں لکھے گئے ہیں، یعنی بصریوں کے جو امام النحو ہیں ان کے نام پہلے، جیسے سیبویہ، خلیل، یونس، اخفش، قطرب، مازنی وغیرہ، اور کوفیوں کے جو مشہور نحوی امام ہیں ان کے نام یہ ہیں کسائی، مبرد، فرا وغیرہ، یہ کوفیوں کے امام ہیں۔ آج کے سارے سبق کا خلاصہ یہ ہے علم نحو کی تعریف، ایسے قواعد کا علم جن کے ذریعے اسم، فعل، حرف کے آخر کے احوال اور ان کو آپس میں ملانے کا طریقہ معلوم ہو۔ علم نحو کا موضوع کلمہ اور کلام ہے۔ علم نحو کی غرض عربی لکھنے اور بولنے میں ترکیبی غلطیوں سے بچنا۔ نحو کو نحو کہنے کی وجہ، علم نحو کو جاننے والا عربوں کے طریقے پر اور انہی کی مثل کلام کرنے پر قادر ہو جاتا ہے۔ علم نحو کا حکم واجب علی الکفایہ ہے۔ علم نحو کے قواعد قرآن، حدیث اور خالص کلام عرب سے ثابت ہے۔ علم نحو کا واسع حضرت سیدنا عمر بن خطاب، حضرت علی رضی اللہ تعالی عنہ اور ابو الاسود دؤلی۔ یہ آج کے سبق کا خلاصہ ہے۔ دوستو آج کا ہمارا سبق کمپلیٹ ہوا، اور اس کو اچھے طریقے سے یاد کر کے کل لازمی سنائیں۔ اللہ تبارک تعالیٰ سے دعا ہے ہمیں یاد رکھنے کی توفیق عطا فرمائے۔